अमृतहस्ताय विद्महे महाशक्तिनेत्राय धीमहि तन्नो प्रचोदयात्। ॐ सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः। अम्मा सुवर्णवृष्टिं कुरु मे गृहे श्रीः सुधान्यवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः कल्याणवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः विभूतिवृत्तिं कुरु मे गृहे श्रीः। लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु लोका समस्ता सुखिनो भवन्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरिः ॐ तत्सत्। सर्वं श्री जगदम्बार्पणमस्तु।